तिनके हृदय कमल महूँ करहु सदा विश्राम। अरण्य का, अब अरण्य का होथे तेला देख ले। अरण्य माने कानन, जंगल, वन। कांड मतलब घटना। माने भगवान ह अइसे का कारण हे, कइसे कारण हे कि ओला जंगल जाना पड़िस? अरे दादा, वो तो राजा घर जनम ले रहिस जी। कहत लागे राजा दशरथ, जे दसों इंद्रिय अपन वश में करके चलने वाला, भगवान ला मजबूर कर दिस, अब अपन जीवन में एक बेटा के रूप में लान दिस। छत्तीसगढ़ के बेटी कौशल्या, जेकर बेटा राम हे, अइसन वीर पुरुष ला जनम देवइया, दाई तोला प्रणाम हे, दाई तोला प्रणाम हे, दाई तोला प्रणाम हे, दाई तोला प्रणाम हे, दाई तोला प्रणाम हे। त राजा घर जब जनम धर रहिस हे, त बने दूध मिलाई, हैं? खाट नइ बइठ जातिस वो। एक झन अउ महतारी, नाम ला जानत हो, भैंसमुंडी में काकरो नाम कैकई हेवे? माँ। हेवे दाई, एको झन के नाम? भैंसमुंडी, भैंसमुंडी, मैं छत्तीसगढ़, उड़ीसा, महाराष्ट्र तको गेंव, दर्शन हो जाय कहिके। माँ नइ मिलिस, नइ मिलिस। इही महतारी के सेती आज भगवान ला जंगल जाना पड़ गे, जंगल वन, जेला कथे अरण्य कांड। काबर जंगल जाना पड़िस होही दाई? का कैकई ह नइ उपजा रहिस अपन पेट ले, तेकर सेती जा, जा, भाग जा, जा, जंगल जा, जंगल जा, अइसे कहिस होही? याद रखो संत, पुत्र, बेटा, सुत, न? पुत्र कुपुत्र हो सकता है, लेकिन कोई माता कभी कुमाता हो नहीं सकती, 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 माता कभी कुमाता हो नहीं सकती। आज जंगल आय के कारण हे तो माता कैकई। अउ जीवन में वास्तव में संतजन, आज हमन भले अपन बेटी, अपन बहिनी, अपन महतारी के नाम ला कैकई रूपी नाम नइ रखन, लेकिन मैं कथंव भइया, आज काश घरो घर कैकई माता होतिस, गांव गांव कैकई माता होतिस, तो घरो घर राम जइसे बेटा मिलतिस, राम जइसे बेटा मिलतिस, राम जइसे महतारी। पता हे, एकरे सेती रामचरित मानस बने हे दाई। ये ग्रंथ कोई हंसी मजाक करे के नइ होय, ये ग्रंथ मानव जीवन में लाय के, मानव जीवन ला कइसे जीना चाहिए, ये रामचरित मानस हम सब ला बताथे। आज हमन भटक गे हन, आज हमन पथ से भटक गे हन कि वास्तव में महतारी ला अउ बेटा ला कइसे होना चाहिए। ये हर वर्ष हम ये रामचरित मानस के आयोजन काबर करथन? ताकि हम भटके हुए मानव ला जो हे अच्छा रास्ता मिलय। ये बाबा गोस्वामी तुलसीदास जी लिखिस रामचरित मानस ला। ये सियान मन ह आयोजन काबर करथे? हैं? अब्बड़ रबी फसल होथे, अब्बड़ खरीफ फसल होथे, पइसा ल कहाँ करबो, दियार खा दिही। एकरे सेती रखथे का? नहीं। अउ नहीं त एकर माध्यम से, सत्संग के माध्यम से, हैं, एक आध दू झन मानव के जीवन तो सफल हो जाय। अरे, जीवन में एती तेती भटक गे ते मानव ह तो सुधर जाय। एकरे बर ये रामचरित मानस के आयोजन करथे भाई। हैं? आज माता कैकई वन भेजिस। काबर वन भेजिस जानथन? एक कन आगू दहन नहीं, बल्कि पाछू दहन झांक के देखन। ठुमक चलत रामचंद्र बाजत पैजनिया, ठुमक चलत रामचंद्र, राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न अयोध्या नगर में जनम लिस। नानचिक उमर हे, 4 साल के मान ले, खेलत हे, इतरात हे, हैं? माता कैकई देखत रहय, खेलत हे चारों भाई, मगन हो खेलत हे। अचानक लक्ष्मण महाराज जी गिर गे। भगवान राम उठा लिस, काबर बड़े भइया हे। खेलत हे, खेलत हे, हैं? कहीं बातचीत बर हो गे झगरा। अब खिची खाचा तानी ताना में पटकी पटका हो गे। पटकी पटका अइसे होइस, भरत ला डबरा म कचार दिस। हाँ, कोन हा? लक्ष्मण हा। भगवान राम कइसे करथो जी, भाई भाई होके, हैं, अच्छा बात नहीं हो जी। हाँ, ज्यादा लाग दिस का भरत भाई? दुर्रा माटी में घलक सना गेस का भाई? हैं? कइसे गिर गेस भाई? ओकर मुंह, कान, हाथ, नाक, जतका धुर्रा माटी सब ला पोंछिस। अब ओला सुघर देखत कोन हे? कैकई माता। कैकई मैया किहिस, बेटा राम, please my dear, come here। तुहिच मन नी जानो अंग्रेजी, वहू मन जानय। कथे, बेटा राम, आ तो रे। हाँ? भगवान राम नानचिक रिहिस, तुड़ुक, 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 रेंगत, रेंगत गिस। काय दाई, काय मैया, काबर बलाय हस? बेटा, जेन प्रेम मया हमला करना चाहिए, एक महतारी ल करना चाहिए, ओकर से ज्यादा ते प्रेम करथस अपन छोटे भाई मन ला। भगवान राम समय जानिस, कथे, दाई, ये बता, मैं अतका प्रेम करत हों, तैं मोला कतका चाहत हस? तैं मोला कतका प्रेम करथस? कैकई मैया किहिस का, बेटा राम, दूध के तोर दुधारू दांत टूटे नहीं हे, हैं? नानचिक उमर हे, अतका बड़ बात करथस, हैं? प्रेम के बारे में? नहीं दाई, प्लीज दाई, हाँ, बता न दाई, हैं? ते सचमुच में मोला कतका चाहत हस? बेटा, प्रेम के कोनो पलना नहीं बने हे। प्रेम के कोनो तराजू नहीं बने हे। मैं तोला तौल के बता देतेंव कि मैं तोला 1 किलो, 1 कुंटल प्रेम करथों। नहीं दाई, हाँ, तब बोल बता न दाई, हैं, कतका कन चाहत हस दाई? जानना चाहत हस बेटा? हाँ, कथे देख, अरे, जेला अपन कोख ले पैदा करे हों ना, जेला धूप ले, छांव ले, बादर के पानी ले, भूख के प्यास ले, जेला सहेज के रखे हों, अरे जेला मैं हा पैदा करे हों, जेला मैं अपन स्तनपान कराय हों, जेला अपन खून से सींचे हों, जेला भरत कथे बेटा राम, वो भरत ले ज्यादा चाहत हों बेटा, भरत ले ज्यादा मया करत हों। ते लबारी मारथस दाई। हाँ बेटा, नहीं दाई, लबारी मारथस। हाँ बेटा, त देख दाई, अगर ते भरत ले ज्यादा चाहत होबे ना, भरत ले ज्यादा मया करत होबे, तो याद रख, एक समय कहूँ आही, कोन समय? जेन समय मोर पिताजी अयोध्या नगर के राजा बनाने वाला रही ना, वही समय ओ अयोध्या नगर के राजा के बजाय मोला 14 साल बर वन भेज देबे ना, तब मैं जानहूँ कि भरत ले ज्यादा तैं मोला चाहत हस, भरत ले ज्यादा तैं मोला प्रेम करत हस, भरत ले ज्यादा तैं मोला चाहत हस, भरत ले ज्यादा मोला चाहत हस। माता कैकई समझ गे, बेटा, आज प्रेम के तेहा परीक्षा लेवत हस रे, हैं? मया के परीक्षा लेत हस, एक लइका होकर के महतारी कर ले, महतारी ते नहीं जानत हस। जा बेटा, याद रख, अरे तैं तो तैं हरस, सारा विश्व नहीं, संसार में भी मया प्रेम का होथे तेला देखाहूं। ओकर लिए भले मोर हृदय ला पथरा बनाना पड़ जाही, भले मोर हृदय ला, दिल ला ढाढ़स बंधाना पड़ जाही, भले मोर ओकर लिए दुनिया के मन भले कतनो दाग धब्बा लगा देही, भले कतनो मोला पापनिन कही, चंडालिन कही, अभागिन कही, तमाम जिल्लत ला सह लूं बेटा, हैं? अउ अरे मोर हाथ के चूड़ी अउ ये माथ के बिंदिया ला दांव में लगाना पड़ जाही, लेकिन लगाहूं। अरे मया प्रेम का होथे बेटा, मैं तोला देखाहूं बेटा, याद रख, मैं तोला देखाहूं। जा बेटा, जा बेटा, तैं बन जा। अरे तापस वेश विशेष उदासी, 14 बरस राम बनवासी, 14 बरस राम बनवासी, 14 बरस राम बनवासी, 14 बरस राम बनवासी। केवल प्रेम के कारण आज भगवान जी ला वन भेज दीस। याद रखव संत जन, ये कम बड़े पीड़ा हे, कम बड़े तकलीफ के बात हे। कोई नारी, कोन महिला अपन हाथ के चूड़ी ल कोई फोड़ दिही दाई? अपन पति के रहते रहते कोनो अपन मांग के सिंदूर ल कोई पोंछही? याद रखव, कोनो कथे भी, पंख बिना पंछी, हाथी दांत बिना, अरे पुरुष बिना नारी के बिरथा हे जगत म जीना, बिरथा हे जगत म जीना, बिरथा हे जगत म जीना, बिरथा हे जगत म जीना। जीवन में याद रखव ज्ञानियों, अगर प्रेम करना हे ना, तो अइसने कर, हमन काला प्रेम करथन, हैं? ये घर, ये द्वार, ये खेत, ये खार, ये हाट, ये बाजार, ये मोटर कार, हैं? ये मोर आय, मोर आय, मोर आय, चटक। मरे के बाद तोर काय आय? This is my question. कुछ नहीं होय, कुछ नहीं होय। याद रखना संत जन, जीवन में आप कमा लो जितने हीरे और मोती, पर याद रखना संतो, मरने के बाद कफन में भी कोई जेब नहीं होती, कोई जेब नहीं होती, कोई जेब नहीं होती, कोई जेब नहीं होती। प्रेम करना हे, अइसने करव, काकर जइसे, आज कैकई जइसे, हैं? प्रेम, हैं? जेला मया, जेला आज के डेट में प्यार कथे, जेला आज के डेट में लव कथे। चार अक्षर होथे, LOVE, love. Love is life, but love is dangerous, but love is blind, but love is life. L के मतलब लेक ऑफ सैरो, O के ओशन ऑफ टीयर्स, V के वैली ऑफ डेथ, E के एंड ऑफ लाइफ। माने जीवन के अंतोगत्व ला आज कैकई मैया जो है राम के ऊपर समर्पण कर दिस अउ राम के ऊपर समर्पित कर दिस त आज राम से श्री राम बन गे, नर से नारायण बन गे। एक माता ही बना सकथे अपन बेटा ला, एक माता ही बिगाड़ सकथे। ये रामचरित मानस हम सब ला सीख देथे। हमन कथन पापनी रिहिस गा, चंडालिन रिहिस गा, हैं? सोच के देखव संत जन, जीवन में प्रेम अइसने करव। एकर सेती आज वन में आए हे अउ भगवान जंगल में आकर के आज लक्ष्मण जी महाराज अउ भगवान राम एके जगह बइठे हे, जेकर नाम कथे पंचवटी। अउ पंचवटी में बइठ करके आज ज्ञान रूपी बात राम जो है वैराग्यमय जीवन जीने वाला जे जीव के आचार्य हे, ओला समझात हे। का समझात हे? आप कथा प्रसंग से सब जुड़ गे हो। एक सुंदर प्यारा सा भजन के बाद कि तकदीर के खेल से कभी निराश नहीं होते, दुनिया में कभी लोग उदास नहीं होते, तकदीर तो उनके भी होते हैं जिनके दो हाथ नहीं होते, जिनके दो हाथ नहीं होते, जिनके दो हाथ नहीं होते। बोल सियावर रामचंद्र की जय। नगरी हो अयोध्या से रघुकुल सा घराना हो, चरण हो राघव के जहाँ मेरा ठिकाना हो, चरण हो राघव के जहाँ मेरा ठिकाना हो। ताली बजाकर भजन का आनंद लें। नगरी हो अयोध्या से रघुकुल सा घराना हो। नगरी हो अयोध्या से रघुकुल सा घराना हो। चरण हो राघव के जहाँ मेरा ठिकाना हो। चरण हो राघव के जहाँ मेरा ठिकाना हो। हो त्याग भरत जैसा सीता सी नारी हो। हो त्याग भरत जैसा सीता सी नारी हो। लव कुश के जैसे संतान हमारी हो। लव कुश के जैसे संतान हमारी हो। मेरी जीवन नैया हो, प्रभु राम खेवैया हो। मेरी जीवन नैया हो, प्रभु राम खेवैया हो। राम कृपा के सदा मेरे सर पर छैया हो, राम कृपा के सदा मेरे सर पर छैया हो। सरयू का किनारा हो, निर्मल जल धारा हो, सरयू का किनारा हो, निर्मल जल धारा हो। दर्श मुझे भगवन हर घड़ी तुम्हारा हो, दर्श मुझे भगवन हर घड़ी तुम्हारा हो। लक्ष्मण सा भाई हो, कौशल्या माई हो, लक्ष्मण सा भाई हो, कैकसी माई हो। स्वामी तुम जैसे मेरे रघुराई हो, स्वामी तुम जैसे मेरे रघुराई हो। नगरी हो अयोध्या सी, रघुकुल सा घराना हो। नगरी हो अयोध्या सी, रघुकुल सा घराना हो। चरण हो राघव के जहाँ मेरा ठिकाना हो, चरण हो राघव के जहाँ मेरा ठिकाना हो। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। सीताराम, सीताराम, भज ले मनवा सीताराम। सीताराम, सीताराम, भज ले मनवा सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम, पतित पावन श्री सीताराम। बोलो राधे राधे। काय के हे वो? अरे, एदे भांची हे, चाय पिला दे कि। धोखा होगे, चल भांची जी बर ताली बजा दा। कोई बात नहीं। आदरणीय संतजन, आज देखव, हाँ, पंचवटी के सुंदर जगह में भगवान राम जो है लक्ष्मण जी ला बताथे कि लक्ष्मण भाई, याद रख, ये जीवन में ना वचन अउ कर्म मोर गति से चलथे। काकर गति से? मोर गति से। भजहु करहि निष्काम। अउ जे निष्काम से जे मोला भजथे ना, वो दिखाई नहीं दे, ओकरे हृदय में मैं वास करथों, ओकरे हृदय में मैं वास करथों, ओकरे हृदय में मैं हा वास करथों। अउ आज सच बात हे, ये वचन के कारण तो हरे ना, हैं? वचन के कारण आज भगवान राम ला वन गमन होइस, वचन के कारण राजा दशरथ के मरना होइस। वचन के कारण आज कैकेयी के जीवन में दाग अउ धब्बा लगिस। अउ वास्तव में संतजन याद रखव, इही जुबान आदमी ला घायल कर देथे अउ इही जुबान घायल आदमी ला बचा लेथे। ये जुबान के कीमत हे। अब ये जुबान ना एक बार निकल के बार बार आने वाला नहीं है। काबर? अरे मुंह से निकली बोली और बंदूक से निकली गोली कभी लौट के वापस नहीं आती, कभी लौट के वापस नहीं आती, कभी लौट के वापस नहीं आती, कभी लौट के वापस नहीं आती। का किहिस? ते हा सोज बार 14 साल बर वन भेज, कोन ला? राम ला। फोकट में राजा बनही अयोध्या नगर के? हैं? कइसे? राजा दशरथ ला किहिस, ये रामचरित मानस। वचन ला देखव, वचन कर्म। का किहिस? 14 साल के लिए। राजा दशरथ कथे, "भगवान कसम, सुन न कैकेयी, एकर बजाय ते अउ कहीं मांग ले ना पगली, अउ कहीं मांग ले।" नहीं, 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 इसको 14 साल के लिए वन भेजो। कैसे? तापस वेश विशेष उदासी। साधु जेन कपड़ा पहिनथे तइसने कपड़ा पहिना, अउ अयोध्या ले सीधा रोवत गात निकले। तइसे दसन में नहीं देख सकों, भगवान कसम, एकर बिना मैं मर जाहूं। राम के बिना मैं तड़प तड़प के मर जाहूं। जइसे जल बिना मछली तड़प तड़प के मरथे ना, वइसने महूं मर जाहूं, महूं मर जाहूं, महूं मर जाहूं। क्या बात करते हो राजन, याद रख, आपने जुबान दिया है, अपने जुबान में कायम रहो। ये रघुकुल है, रघुकुल रीति सदा चली आई, प्राण न जाई पर वचन न जाई। आपने कहा है, आपने जुबान दिया है, त मैं मर जाहूं, ईमान से भगवान कसम मैं मर जाहूं। वो तो तय है, राम ल वन गमन होही त तय मरबे, अउ राम ला अगर जंगल नहीं भेजबे त मैं मरहूं। माने मरना दोनों में के एक तो तय है। अउ याद रख, ये संसार बदला जगत है। कर्म प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करी सो तस फल चाखा। ये कर्म के अनुसार ही फल के प्राप्ति होथे। आज बहुत समझाय के प्रयास करिस, लेकिन नहीं, ये प्रतिज्ञा हरे। अउ जीवन में ना अइसने दृढ़ प्रतिज्ञा करना चाहिए। ये कोन ए? महिला ए, याद रखो दाई। कैकेयी कोन ए? महिला ए। अउ तिरिया चरित तक आज तक किसी ने न पाया पार। अउ आप सब क्या हो? अरे देवता भी माने हार, देवता भी माने हार, देवता भी माने हार, देवता भी माने। महिला जरा एक बार ठान ली, ये चीज होना माने होना। ओ लल्ली के पापा, अई काय? सुन ना, ए साल फसल बढ़िया होए हे, रबी फसल के पइसा घलक बांचे, खरीफ फसल के भी पइसा बांचे, अउ बोवत हस, एकाध ठा वैगनआर गाड़ी लान देना जी। हव। सुन ना, राजू के पापा, हाँ काय? वो फलानिन हे ना, एकदम हे पहिने रिसे, नवलखा हार। अइसे? त मोरो बर ले देते, हैं? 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 अइसे कि ना, एकदम कच्च ले लागथे, एकदम मन, एकदम कच्च ले, हव। इदई ले देथों गा, ले ही। सुन ना, ओ दे एकदम पायल पहिने रिसे, एक ठन मोरो बर ले देन, भले ते घायल हो जा। ली। सुन ना, लल्ली के पापा हे, ओ फेयर एंड लवली लानेस का? भुला गेंव कि कहि दे। भगवान कसम दीदी, ओ दिन तोला खाए पिए नी मिले, लांघन टांग दिही। हाँ, ये काय? महिला। एक बार हाँ माने हाँ, राज हर, तिरिया हर, बाल हर, तई हरे तिरिया हर। ए स्त्री हर, अच्छा अच्छा आदमी के पसीना फेंक देथे। तुमन ल नी कहत हंव दाई हो, महिला गोठ करत हंव, निकल गे हे त, है ना? महिला, मही माने वो मटहा पाके लार चुचवा के कर डोकरी दाई। ओ कथों गा मैं तो, हे राम, हरे कृष्णा, हरे जगन्नाथ, हे परमानंद, ये क्या हुआ? मही के नाम में लार टपक गया, वो क्या हुआ? है ना? त इही मन महिला, मही माने धरती, ला माने कानून, माने सारा संसार के कानून ला तुही मन बनाथो दाई हो, तुही मन बनाथो, तुही मन बनाथो, तुही मन बनाथो। याद रखा। पुरुष के भाग अउ तिरिया के चरित्तर। पुरुष के भाग अउ तिरियक चरित्र आज तक कोई नहीं पइस पार। बोल सियावर रामचंद्र की जय। ये तिरियक चरित्र नहीं होते काय? हैं? सोच बर बंद दे। नहीं, भगवान कसम, मैं मर जाहूँ, राम के बिना मैं मर जाहूँ, मैं मर जाहूँ। Yes, I am very, very sorry, आप मर जाइए। 14 साल के बन हो गे, राजा दशरथ के मरना हो गे। बोल सियावर रामचंद्र की। ये तिरिया चरित्र नहीं होत काय? पुरुष के भाग, ये आंखों देखा हाल बतात हों भाई, मोर व्यक्तिगत राय। एक दिल्ली के प्लेटफॉर्म में चाय बेचने वाला, मौसी दान देखना, eye contact, you look at me। एक दिल्ली के प्लेटफॉर्म में चाय बेचने वाला जो देश का प्रधानमंत्री है, वो पुरुष का भाग्य नहीं है तो और क्या है, और क्या है, और क्या है, और क्या है, और क्या है? त जीवन में याद रखव, वचन, हैं? जुबान, इही बोली ह गोली के काम करथे, अउ इही बोली ह गोली के काम करथे। त एक गोली ह मार देथे, अउ एक गोली ह जिया देथे। तेकर सेती बोली ऐसे बोलिए मन का आपा खोए, औरन को शीतल करे, आपो शीतल होए, आपो शीतल होए, आपो शीतल होए, आपो शीतल होए। लेकिन ते लाख बता ले, लाख गोठिया ले, कुछ नहीं होने वाला है। कहत बस हन, करत हन, कोनो करत हन दाई हो, ईमान से कोई नहीं करत हन। हमर असन नौजवान मन अइसने रमान मन में बैठ के तो झन पूछ, मूछ में ताव देख बैठन। ये तो अइसने टेलीकास्ट चलथे। ऐसा करो, वैसा होता है, ये होता है, वो होता है। कुछ करबे तब होता है कि ऐसा होता है? हैं? अइसन नारा लगाथन रमायन वाला, तेकर गारंटी नहीं है। ईमान से वो नारा लगाए पर लगाथन, देख एक दारी गाय ह, हाँ, बुलकरी से दारी गाय छरे काजी, बछरू बुलकी से दारी गोल्ला ल मत बुलका दू। बोले राजा रामचंद्र की। मैं कहत रहे हूँ, नारा लगाने वाले के कोई कमी नहीं है। वो नारा लगात हो, नारा लगाथे, खुद के नारा ढीला पड़ जात। काय नारा लगाथन भैया? वो नारा ल हम अमल करन अपन ऊपर, है ना? हम बदलेंगे, ते बदल जा, भगवान कसम युग नहीं बदले। कलयुग सम जुगान नहीं, जो नर कर विश्वास। चांद न बदला, सूरज न बदला, न बदला आसमान, कितना बदल गए इंसान, कितना बदल गए इंसान, कितना बदल गए इंसान, कितना बदल गए इंसान। हमन ह पाठ ल भुला गे हन वो, ये मन ह पाठ ल कितना सुंदर करिस, हैं? वो महतारी बन जा किहिस, राम ल बिगड़ जा नहीं किहिस, का किहिस? बन जा। माने जेन महतारी अपन औलाद ल बन जा कही ना, त वो लइका बनहीच। बिगड़ जा कही ना, वो लइका बिगड़ही। ये रामचरित मानस में उदाहरण है। एक झन लइका स्कूल जाए, मम्मी, माँ, स्कूल आ गेस बेटा? हाँ, बैठ खाना खा ले, हाँ। कोच, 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 कोच। कैसे करत रहे स्कूल में? गे रहो ना मम्मी? काय करे रे? कुछ नहीं करे, पढ़ाई तल पढ़े हो। एक आध झन ला मार के नहीं लाते रे? एक आध झन ला मार के लाबे बेटा, नाम चलही रे, मेरा छाती जुड़ा जाएगा। माँ, मम्मी, या, चल दिस स्कूल। अउ एक गिस नहीं, दू झन ला धंसाइस गा, ढिसका, ढिसका। माँ, माँ। हाँ, का, आ गेस बेटा? हाँ, दू झन ला मारे हो। मैं लोग मन ला देखो। 10 झन ला मार के नहीं आता रे। एकदम मोर नाम चल दिस बेटा, 10 झन ला मार के आते। वो चल दिस लइका। 10 झन के जा, ढिसुम, ढिसुम मारी। गोप, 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 गोप। 10 झन घायल हो गे। मम्मी, काय बेटा? 10 झन ला मारे हो। कैसे हो गे मम्मी, 10 झन? बेटा, बोलो राधे राधे। स्कूल गिस, ओ लइका 100 झन ला निपटा के आ गे। ओकर ओकर बाद फिर माँ, मम्मी, आगे बेटा, हाँ, कइसे करे? 100 झन ला निपटा के आंव। अउ नहीं मिलिस बेटा। माँ के बात मान के 100 झन नहीं, 1000, 2000, 10,000 ला निपटा के आगे। अउ अंत में का होगे? राक्षस होगे। बोल सियावर रामचंद्र की जय। बने बने घर के लइका, हैं? बने बामन घर के लइका। कोन? उत्तम कुल पुलस्त कर नाती, शिव बिरंची पूजे बहु भांति, केकसी के बेटा रावण। बोल सियावर रामचंद्र की। बनाइस कोन राक्षस? महतारी। राम से श्री राम कोन बनाथे? महतारी। त हमन ते पाठ ला भुला जाथन। पाठ ला निभाना बहुत जरूरी हे। एक ठन बात मोर सुरता गे, ये रामायण मंडली हमन अभी खोले हन 2005 में, 2000 में नाचा पार्टी खोले रहे। वो नाचा पार्टी नाम चलिस ना, महासमुंद चल देन। लगई बागबाहरा के नान नान लइका मन नाचा पार्टी खोले, हमन का जानन कइसे होथे तेला, लेकिन देखा सीखा करना हे। आर्गन बजात तेला सरस्वती के पाठ, गाना गात तेला ना सूत्रधार के पाठ, अब मोला मिले रहे गणेश के पाठ। तें त रहेच का डोकरी दाई? हाँ, हाँ। नहीं का, ताली बजा दे। बजाओ ना वो, वो का जानी हमर बागबाहरा के बात ला ना। हाँ। अब वो बागबाहरा, बागबाहरा के नाचा पार्टी, नाचा पार्टी। खचाखच भीड़, ये का भीड़ हे? 1 लाख आदमी के जनसंख्या। अब मोला मिले रहे गणेश के पाठ। अब एकदम लंबा वाला, ऐसा टाइप से, ऐसा वाला, सोंड़ वाला मुखौटा, वो लगा लेंव। बार बार रटना रटे, किनका रन सूत्रधार, पार्वती की गोद तजी, मैं आया हूँ दरबार। पब्लिक ला देखे तो हम खुसर गेंव। मोर पाठ सिराइस ददा। हाय। अब ओकर बाद सरस्वती के पाठ हे, अभी आर्गन बजाथे, माईलोगिन बना दे रहन। सरस्वती माता ह लुगरा पहिनथे, ब्लाउज पहिनथे, अब पाउडर ला भी लगा देन, एकदम ना लिपस्टिक भी लगा देन। हाँ, लगा रहेन तेला नी छिपान, लगा रहेन। अब ऐसा टाइप से पुस्तक धरा देन, एकदम ओकर हाथ ला ऐसा टाइप से आशीर्वाद दे वाला। खड़ा होइस, खड़ा होइस तहन आगू डहन ला देखिस, चकचका गे गा। वो पब्लिक ला देखिस, बाप पुरखा देख नी रहा हे। वो थोकनी लीलाथे, पसीना चुचवात रहा हे, तब अइसे खड़े रहिस। अब पाठ उसने त डर के मारे तो अब वो जाने। अबे सूत्रधार गिस, आरती ल धर के आरती उतारिस, अउ अइसे पाँव परिस। ओकर बाद अबे पाँव परिस त एवमस्तु, एवमस्तु कहि दिस। सरस्वती मैया एवमस्तु, एवमस्तु किहिस। ओकर बाद ना फेर सूत्रधार पाँव परे के बाद कथे, हे, हे सरस्वती मैया, आपका आगमन कहाँ से भयो? अब एला अक्का हे न बक्का हे। पब्लिक ला देखिस अपन पाठ ला। हे सूत्रधार, हे सूत्रधार, हे सूत्रधार, हे सूत्रधार, हे सूत्रधार, हे सूत्रधार, हे सूत्रधार। चुप खड़ा होगे गा। सूत्रधार कथे, पाठ ल भुला गे तइसे लागथे। फेर अइसे आरती उतारिस, फेर पाँव परिस, तेकर बाद कथे, एला भुला गे, दूसर वाला ल गोठियाथों किहिस। हे सरस्वती मैया, आप मन कहाँ लाए हो माते? फेर देखिस पब्लिक डहन ला। हे सूत्रधार, हे सूत्रधार, हे सूत्रधार, हे सूत्रधार, हे सूत्रधार, हे सूत्रधार, हे सूत्रधार। पाछू डहन मैनेजर पेटी ल छोड़िस, अउ ओकर डेना ल धरिस, अउ हचकारत ना पाछू डहन लेगिस, अउ अस गचकई गचकई, अस गचकई गचकई, झन पूछ। मैं तो कथों गा ईमान से, त अइसने तोर हमर पाठ ह चलत हे। कहे के मतलब ए हरे, ए रामचरित मानस पढ़त हन ना, त अपन जीवन में अमल करन। जइसे महतारी आज वो कौशल्या राजा दशरथ राम जइसे बेटा पाइस, अउ कितना बेटा के शालीनता के साथ निभाइस एक जुबान के कारण। राम ला जुबान दे हे 14 साल के लिए वन जाके के, बाल्य अवस्था में, हैं? राजा दशरथ भी जुबान दे हे, अउ पति के आज्ञा हे, माता के आज्ञा हे। पत्नी भी फर्ज निभाथे, कोन हा जगत मा जानकी जी, ओला त नइ कहे, सीता ल भी 14 साल के लिए वन हो, कहे दीदी, Yes या no? Yeah, yeah, tell me please. नहीं कहे ना? हाँ, बस। लेकिन पति धर्म के कारण अपन पाठ ला निभाए हे, अउ अपन पति हे तब गति हे, अउ पति नहीं त दुर्गति हे। आज राम के साथ माँ सीता भी गे। लक्ष्मण जी महाराज, हाँ, वहू ला तो नहीं भेजे हे। लेकिन लक्ष्मण जी महाराज भी बैराग्य आय। अउ जे बैराग्य ला जागृत करही, ओकर जीवन में ज्ञान आही, त बैराग्य ह ज्ञान ला नी छोड़य। तेकर सेती आज ज्ञान अउ भक्ति अउ बैराग्य एके जग सकला हे, जेकर जगह पंचवटी। आदरणीय संतजन, जीवन में ना एकर सेती, अगर राम ला पाना हे, भक्ति जागृत कराओ। राम ला पाना हे, वैराग्य जागृत कराओ। अइसने फोकट में एकाएक नहीं मिल सकय। अउ आज जीवन के अनमोल वस्तु हे, तब वचन, वाणी, जुबान। जल से पतला भी वाणी। ये वाणी हरे भैया, ये जुबान हरे। अउ जुबान के कारण आज सारा संसार यही बात ल कथे कि जीवन में ना अपन माता पिता, राम में भी एक गुण रहिस का, प्रात काल उठ के रघुनाथ, अउ माता पिता गुरु नावहि माथा। भगवान राम भी राम कइसे बनिस, है ना? अब एक सुंदर प्यारा सा भजन, बोल सियावर रामचंद्र की जय। सरई के रुखवा हरियर पाना रे, राम भजन ल सुने बर ते चले आना रे। गा ले गाना रे, हो, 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 हो। तारे नाना हो, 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 हो। भज ले मोरे राम ला, भज ले सिया राम ला। अब हमी मन ल नहीं गाना है, आप सबो ल गाना है, ताली बजा के दाई हो। चलो उठा लो हाथ सबो झन, उठाओ। जेकर हाथ ऊपर, भगवान के दरबार में ओकर तकदीर सुपर। सुपर। श्री राधे। गा ले गाना रे तारे नाना रे, गा ले गाना रे तारे नाना रे, आही मोरे राम ना। गा ले गाना रे तारे नाना रे, आही मोरे राम ना। मोरे राजा राम ना, रघुराय राम ना। मोरे राजा राम ना, रघुराय राम ना। गा ले गाना रे तारे नाना रे, गा ले गाना रे तारे नाना रे, आही मोरे राम ना। गा ले गाना रे तारे नाना रे, आही मोरे राम ना। ओ जीवन देवैया रे, दुख ला हरैया रे, ओही करम के लिखैया। तोला बनाए हे, दुनिया म लाए हे, कण कण म ओही बसैया। ओ जीवन देवैया रे, दुख ला हरैया रे, ओही करम के लिखैया। तोला बनाए हे, दुनिया म लाए हे, कण कण म ओही बसैया। ले ले हर हरे नाम ला, भज ले राजा राम ला, ले ले हरे नाम ला, भज ले राजा राम ला। गा ले गा ना रे तारे ना ना रे, गा ले गा ना रे तारे ना ना रे, आही मोरे राम ना। गा ले गा ना रे तारे ना ना रे, आही मोरे राम ना। जय हो। ओ कामा भुलाए रे समय गवाए तैं, माया मोह के नाता। माता पिता भाई बंधु सखा जम्मो, दू दिन के रे आशा। ओ कामा भुलाए तैं समय गवाए रे, माया मोह के नाता। माता पिता भाई बंधु सखा जम्मो, दू दिन के रे आशा। ढल जाही शाम ना, भज ले सिया राम ला। ढल जाही शाम ना, भज ले सिया राम ला। श्री राधे। ढेरी ढारा मत करव दाई हो, हाथ ला उठा लव। मैं इहाँ देखेंव जगह जगह बोरिंग अउ कुआं। इहाँ मैं देखेंव जगह जगह बोरिंग अउ कुआं। जे दारी भगवान के नाम में ताली बजा के जयकारा नी करही, तेकर मुड़ी में खप खप ले जुआं। त उठा लो, ताली बजाओ। बोलो हर हर। उठाओ, उठाओ, उठाओ। ए दे जिंदगी के नइ हे ठिकाना, लहर गंगा ले ले तेन सखी, लहर गंगा ले ले तेन ना। ए दे जिंदगी के नइ हे ठिकाना, लहर गंगा ले ले तेन संगी, लहर गंगा ले ले तेन ना। काया माया के नइ हे भरोसा, काया माया के नइ हे भरोसा, हरि नाम गा ले तेन संगी, हरि नाम गा ले तेन ना। ए दे जिंदगी के नइ हे ठिकाना, लहर गंगा ले ले तेन संगी, लहर गंगा ले ले तेन ना। श्री राधे। राजिम के मेला म जातेन ढुकेला, यो करियातेन गंगा स्नान। हो, हो। राजिम के मेला म जातेन ढुकेला, यो करियातेन गंगा स्नान। खा लेतेन केला, चढ़ा लेतेन भेला, मना लेतेन भोला भगवान। खा लेतेन केला, चढ़ा लेतेन भेला, मना लेतेन भोला भगवान। ये जिवरा के नइ हे भरोसा, ये जिवरा के नइ हे भरोसा, राम नाम गा लेतेन संगी, हरि नाम गा लेतेन ना। ये जिंदगी के नइ हे ठिकाना, लहर गंगा ले लेतेन संगी, लहर गंगा ले लेतेन ना। ये काया के नइ हे भरोसा, हरि नाम गा लेतेन भैया, हरि नाम गा लेतेन ना, हरि नाम गा लेतेन संगी, राम नाम गा लेतेन ना, प्रभु नाम गा लेतेन संगी, हरि नाम गा लेतेन ना। बोलो सियावर रामचंद्र की जय। किसी कवि ने कहा युग बदल गया, हर बुलबुलों ने कहा सारा चमन बदल गया। तब एक फकीर ने आकर कहा कुछ नहीं बदला, कुछ नहीं बदला। अरे मुर्दा वही का वही है, लाश वही का वही है, सिर्फ कफन बदल गया, सिर्फ कफन बदल गया, सिर्फ कफन बदल गया, सिर्फ कफन बदल गया। आज मोर प्रभु राम जी, लक्ष्मण जी महाराज ला आज ज्ञान अउ भक्ति अउ वैराग्य के बारे में आज जब बताथे, ये जीव, जीव कोन ए? लक्ष्मण जी महाराज जीवाचार्य हे। ओला परमात्मा जो हे, बड़ा ही ज्ञान भक्ति के सत्संग के चर्चा। भगवान राम किहिन कि लक्ष्मण, भजन करहि निहकाम, जे निष्काम भावना से, भाव के माध्यम से मोला पाना चाहथे ना, तिनके हृदय कमल महूँ करहूँ सदा विश्राम। जे निष्काम भाव से मोला प्रेम करथे, जे निष्काम भावना से मोला भजथे, ओकर हृदय में मैं वहाँ निवास करथंव, निवास करथंव, निवास करथंव, निवास करथंव, निवास करथंव। अउ हमन कोनो भजथन, मंचे में बइठे हन, सत्संग करत हन, ये दई गरवा अरवा जाही या, ए हुदन दिही का वो, कूद दिही का या? काली आखिरी दिन ए, बने अम्मटहा साग रांध के रखही गा। त ते काला भजे बर बइठे हस? हैं? इही बात ए, कथे लक्ष्मण जी महाराज ला भगवान राम ह, याद कर लक्ष्मण, जीवन में निष्काम भाव से, निष्कपट भाव से, जइसे ओ गाय मान ले कारी हे, ओकर दूध कइसने रथे दाई हो? सादा। गाय चितकबरी हे, तभो ले ओकर दूध कइसे रथे? सादा। गाय अगर पिंवरी हे, तब ओकरो दूध ह सादा। गाय लाली हे, पिंवरी हे, करिया हे, चितकबरी हे, कुसवा हे, कइसनो रहय, लेकिन ओकर दूध ह सादा। त लक्ष्मण जी महाराज याद कर, अगर जे मोला ना एकदम भाव से, निष्कपट भाव से मोला जे भजथे ना, ओकर हृदय में रथंव। अउ वास्तव में संत जन निष्काम भाव से कोन भजिस पता हे? देवादिदेव, जोर से गोठियावा, देवादिदेव महादेव, महादेव जो हे भाव के माध्यम से राम ला प्राप्त करिस, भगवान राम ला प्राप्त करिस। अउ भगवान राम भी ना ओकर हृदय स्थल में, तिनके हृदय कमल महूँ करौं सदा विश्राम। भगवान राम जी कहे हे ना, वो सत्य हे। राम ओकर हृदय में वास करिस दाई हो। त वइसने हमो अपन जीवन में ना विश्वास के साथ अपन जीवन में भजन हे। अउ भोलेनाथ भी कोन पता हे? उही जानिस हे संसार में। हमन ते कहात बस हन, करत नइ हन, मैं केहेंव ना, हैं? भगवान भोलेनाथ जानिस काला, ए राम कोन हे? राम नाम महामंत्र हे, जामा शक्ति अनंत हे, अउ राम नाम ला पी के नाचे साधु संत हे। अरे राम के नाम के महिमा गणपति जानिस, तीन परिक्रमा लगाए हे, अउ 33 कोटि देवी देवता में सबले पहली पूजाए हे, सबले पहली पूजाए हे। राम के महिमा का कहंव, हैं? राम के महिमा का कहंव? अरे पीला पर गे घोलहा गार मा, अरे रोम रोम मा राम हमा गे, अमर होगे संसार मा, अमर होगे संसार मा, अमर होगे संसार मा। ओ महत्तम हे दाई, हैं? राम नाम ला भगवान ह अमृत बना करके पीस, कोन ह? भोलेनाथ ह अमरता ल प्राप्त कर लीस। अउ हमन ते कोन सा अमृत पियत हन? समझदारों के लिए इशारा काफी, मतवारों के लिए चेपटी। हैं? कहाँ जाथस भैया? ओ अमृत विकास केंद्र, बुद्धि विकास केंद्र। अरे बाप रे, सोच के देख, मैं वो अमृत पीने वाला ल कथंव भैया, हैं? शाम पिया सुबह उतर गया, क्या अमृत पीते हो? हाँ, धन्य धन्य है पीने वाले, जो नालियों में जाकर गुनगुनाते हो। अरे आदमी तो आदमी, कुत्ते भी जल चढ़ाते हैं, कुत्ते भी जल चढ़ाते हैं, कुत्ते भी जल चढ़ाते हैं। अरे दादा, वो अमृत ल पी, जे अमृत ल भोलेनाथ पी करके आज अमरता ल प्राप्त कर लीस। आज हमन जनम लेथन, मरथन, जनम लेथन, मरथन। अब भगवान भोलेनाथ अजन्मा अविनाशी, काला? भाव के माध्यम से राम ला जानिस अउ पीस का अमृत बना करके। एक झन साधु महाराज इसने ही दाई, अउ एक झन ला पूछ पारिस, सत्य घटना बतात हों ना, ये बता भैया, वो भोलेनाथ पिए ते अमृत कहाँ रथे? साधु महाराज बात ला सुनिस त कथे, भैया मोर ख्याल से अमृत समुद्र के पानी में हे कि। साधु महाराज एक कन अउ आगे बढ़े, दूसर नंबर के आदमी पूछिस, ए भैया ते जानथस अमृत कामे हे? त दूसर नंबर के आदमी कथे, भैया मोर ख्याल से अमृत चंद्रमा में हे कि। साधु महाराज वो अमृत के तलाश में निकले, जेन अमृत ल पी के भोलेनाथ ह अविनाशी अजन्मा बने हे। साधु महाराज आगे जात, आगे गिस, आगे गिस, तीसर नंबर के आदमी पूछिस। अब वो तीसर नंबर के आदमी बड़ा उटपुटांग जवाब दिन, का किहिन पता हे? तीसरा नंबर के आदमी जवाब देथे साधु महाराज ला, महाराज, मोर ख्याल से अमृत नारी के होंठ में हे किहिस। मोर ख्याल से अमृत नारी के होंठ में हे किहिस। साधु महाराज कथे, अरे पागल, अरे मूर्ख, तीनों व्यक्ति ल एक जगह सकेलिस। अगर समुद्र में अमृत होता तो वहां का पानी खारा नहीं, मीठा होता। अगर चंद्रमा में अमृत होता तो चंद्रमा में दाग नहीं, बेदाग होता। अगर नारी के होंठ में अमृत होता तो उसके पुत्र और पति का मृत्यु नहीं होता। अमृत है तो संतों की वाणी में है, मेरे राम की कहानी में है, मेरे राम की कहानी में है, मेरे राम की कहानी में है। आज कितना सुंदर प्रतिज्ञाबद्ध होकर के आज ज्ञान भक्ति वैराग्य की चर्चा भगवान जी के अनुसार चलत हे। अब इसमें होना चाहिए प्रतिज्ञा। एक प्रतिज्ञा के कारण भगवान राम ला वन गमन होइस, एक प्रतिज्ञा के कारण राजा दशरथ के मरना होइस, एक प्रतिज्ञा के कारण कैकेयी अपन जीवन में दाग लगा दिस। नहीं तो याद रखव, कपड़ा के कोई भी दाग आसानी से निकल जाही। आया नया उजाला, चार बूंदों वाला। लेकिन चरित्र में एक बार जे दाग लग गे दाई हो, कोई बूंद नहीं मिटा सकय, याद रखव। आज ये प्रतिज्ञा अउ होना चाहिए गा। हमरो दहन एक रामायण होत रहय, तुम्हर दहन 3 दिन के होत, हमर गांव 2 दिन के रखे। महाराज कथे आखिरी के दिन कहीं अवगुण होही, अपन अपन ला छोड़ दो जी। गांव वाला मन कथे, बढ़िया कहत महाराज ह, बात ला मानना चाहिए, हव, हव, सब हव कहि दिस। गांव भर के मन। आखिरी के दिन हवन वाला तैयारी होइस, तुम्हर गांव होथे धुन नी, हम तो नहीं जानन। हमर बागबाहरा के बात करत हंव। हवन हवन सामान रखिस, महाराज जी बैठिस, सांकला ल धरिस। लेडीज मन पहिली गा। अब जमाना हे, लेडीज फर्स्ट हे, जेंट्स थोड़े फर्स्ट आथे, लेडीज फर्स्ट। एक झन आइस, 80 साल के डोकरी मुड़ी हालत रहय, चौन ला धरिस, तोला नहीं कहत हंव डोकरी दाई, हमर गांव के बात करत हंव। अइस, महाराज, आज के बाद मैं मंजन घसना छोड़ देंव, चढ़ा देंव कि स्वाहा, अपन हिसाब से चढ़ाइस बिचारी ह। एक झन पाछू डाहन बइठिस ते डोकरी दाई आगे, वहू कथे, "ए महाराज, आज के बाद मैं माखुर वाखुर नी दबाऊं, चढ़ा देथंव, स्वाहा।" मैं कथंव, बने दिखे गा, चमचम ले हांसे त डोकरी दाई ह। हाँ, मैं एक दिन गोठ कहि पारे हंव, उसके होंठे पे कुछ तो था, न जाने क्यों शर्माती थी। एक दिन हंसी डोकरी दाई, पता चली कमीनी माखुर खाती थी। ओ महाराज, आज के बाद मैं माखुर नी दबांव, चढ़ा दिस स्वाहा। अब एक झन आइस, महाराज, आज के बाद मैं ह मुनगा साग नी खांव, स्वाहा। अब लाइन से थे, अब पुरुष डाहन के नंबर लगिस, एक झन आइस बने, महाराज, आज के बाद मैं ह शराब पीना बंद कर देंव, चढ़ा देंव। स्वाहा त कहाव गा भइया, मत चढ़ाव, हमला का करना हे। ओ, आज के बाद मैं शराब नी पियों, स्वाहा। बीच में बइठे एक झन चिंताराम नाम रहा बिचारा के, वो एकदम लद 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 कांपे चालू हो गे। मैं देखत हंव, कइसे करथे जी, ये कइसे करथे जी, ये कइसे करथे जी, थर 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 पसीना निकलत रहय। मैं पूछ ही देंव, हाँ, हिम्मत करके केहेंव, कइसे करथस जी? कइसे करबे भइया, ये महाराज मोला कहाँ फंसा दे हे यार, मैं कभू रामायण ठउर में नइ आंव, आज फंस गेंव। कथे, कइसे? अरे भइया, मैं मोर माई लोगिन ला पूछे बिना ना कहीं काम नइ करंव। अउ आज भी हे तुंहरो काम, कई झन ला मैं जानथंव, नाम ला नइ बतांव। हव, अपन माई लोगिन ला पूछे बिना कहीं काम नइ करे। वहू उसने चिंताराम घलक रहय गा, महूं मोर माई लोगिन ला पूछे बिना कहीं काम नइ करंव यार, अलकरहा फंस गे हंव। जा ना यार, जउन होही तउन होही, जा। गिस बिचारा एकदम लड़ंग, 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 गिस। महाराज, हाँ बेटा, काय रे? आज के बाद मैं मांस मछली नइ खांव। चढ़ाव ना वो, माने तुमन खाहू। आज के बाद मैं मांस मछली नइ खांव। स्वाहा। सुबह कन के आरिस बिचारा, मुंधियार हो गे रिहिस, गिस, वइसे मुंधियार के, अउ जोर से चिल्लात हे। ओकर माई लोगिन के बड़ा उटपुटांग नाम, का पूछो ना वो, निराशा। ए निराशा कि, काय? आज मैं बड़े जान काम करके आंव बही, बड़े जान काम करके आंव। माई लोगिन के उसने बात हे। काय बड़े जान काम करके आबे? नानचिक काम ल मोर पूछे बिना नइ करस, ते काय बड़े जान काम ल कर डारबे? बड़े जान काम करके आंव पगली, काय काम करे हस? वाह, रामायण ठउर में गे रहे हंव, महाराज किहिस अपन अपन कहीं अवगुण ल छोड़ दो किहिस हे, त महूं मोर अवगुण ल छोड़े हंव। का? आज के बाद मैं मांस मछली नइ खांव। बड़े जान प्रतिज्ञा ले हों। बात ला सुनिस बिचारी ह। का बात बतांव लल्ली के पापा, आज नरवा डहन गे रहेंव ईमान से, नहाए बर गे रहेंव। मन के समंदर में तौरत हे, जइसे कमल संग पानी। बने लुदवा अउ बांबी तौरत रहय, अउ मैं डेगचू घलक रहिस हे, कहीं नहीं रहिस। अउ लुगरा के अँचरा म झोल के लाल न बने एक पाव आगे, अउ एक पाव के तेला रांधे हूँ। ले कहीं नहीं होय हे, खाए बर दे किहिस, खाए बर दिस गा। आज तो नी खाए, मोर घर वाला प्रतिज्ञा ले हे दई। रंधनी खोली म गिस अउ सिलपट्टा धंसाइस वो। जानथो नहीं जानो? हमर बागबाहरा डहन सिलपट्टा ना, एक ठन सिल होता है, एक ठन लोढ़ा होता है और बीच में सूखा वाला मिर्चा, उसको ऐसे ऐसे, तुम मुझे खून दो, मैं तुझे रौंद दूंगा, ऐसे रमन देथे ना। त एक कटोरी निकालिस, जेला ना सिलपट्टा कथन, बुरका वाला भांची। हाँ, एक कटोरी दबाई। मान लो एक कटोरी है, ऐसे टाइप से। अउ या बटेला, कुदऊ एक थारी भात चिंताराम कर मढ़ा दिस। चिंताराम देखिस, ये बाबा, सरकारी चावल तेंदू सीथा वाला, इधर बुरका वाला चटनी, खाऊंगा तो क्या डारूंगा रे, नहीं खाऊंगा तो लांघन सुतना पड़ेगा। दिमाग लगाइस ओ हा। ए निराशा, अई काय? सुन ना, अउ कहीं साग नहीं रांधे हस? ओ का हे लल्ली के पापा, जेन दिन इसने लुदवा बांबी डेंगचुल होथे ना, ओ दिन मही म बने मिठाथे। अउ जेन दिन मटहा रांधबे, ते दिन कहीं साग नहीं मिठा, तेकर सेती नहीं रांधे हों। मही के नाम सुनिस गा, टप ले लार चुचुआ गे। हमर मुंह म पानी आ जाथे, तुमन जानो तुंहर मुंह म आथे धुन नी आथे। ओ टप ले लार चुचुआइस गा, चिंताराम के तुंहर ला नी कहत हंव। टप ले सोचथे भगवान, ए निराशा कथे काय? सुन ना, काय? मेंहा प्रतिज्ञा ले बर ले हूं। हव, मेंहा प्रतिज्ञा ले बर ले हूं, मांस मछरी नी खांव कहिके, ओकर झोर के त नाम नी ले हूं बही। सुन ना, झोर ला लान ना प्लीज, उही म निपटा लूहूं। अब माईलोगिन अब अपन घर वाला के बात ला मानथेच गा। गिस बिचारी अपन हिसाब से रंधनी खोली में, अउ ऐसे टाइप से डूमत रहिसे। अब अभी बीच में लाइन गोल होइस, तिसने परलोखिया लाइन गोल होगे। ओ लाइन का गोल होइस, पोंडा पाकना डेंगचुल अउ बांबी लुदवा खुसर गे कटोरी में। हाँ, कटोरी में खुसरे बर खुसर गे। नी जानिस निराशा बाई हा। अब लानत रहिसे, खाए बर दे तिही करा, मड़ई ततने तिरछी नजर पड़ गे। ये बाबा, ये क्या हुआ रे? कुछ नहीं हुआ, एमा लुदवा बांबी डेंगचुल कूद दे हे। ता आजेच प्रतिज्ञा ले हे दई, मोर घर वाला के प्रतिज्ञा टूट जही, अइसे कहिके ना स्टेपनी लगा दी, तीन ठन अंगरी ला। लाइन आइस त नी दिख गे का? अब ऐसे टाइप से ये दिखत होही, देख लो, ये मान लो ये कटोरी है, ये एक कटोरी है, अउ ये धुरी है। अब फर मत जाए कहिके बिचारी झोर ला खसलात हे। चिंताराम कथे, ये का करथस निराशा? नहीं स्वामी, ते झोर ला मंगास ना, त मैं गे रहेंव झोर ला लाने बर, लाइन गोल होके चंडाल मन ए कटोरी में कूद दिस। त कइसे करत हस? ए फर ह तोर भात में मत खसले कहिके ना, धुरी लगा देंव मुहाटी में। चिंताराम के रिस एड़ी तरवा म आगे, जोर से चिल्लाइस गा, "ए, तेरे जगही, तेकर सेती तोर दाई ददा ह ना, निराशा नाम नी दे, निराशा नाम धरे, निराशा नाम। कभू तोर जीवन में पूरा नी होथे आशा, हैं? अरे पगली, मैं हा प्रतिज्ञा ले हूं, आज के बाद मांस मछरी नी खांव। अउ ते जानबूझ के देते त तोर पाप लगतिस। मैं प्रतिज्ञा ले हूं, आज के बाद मांस मछरी नी खांव, हैं? ते जानबूझ के देतेस त तोला पाप लगतिस। अब वो मन के खसलहूं कहाथे तेला खसलन दे ना, मन के खसलहूं कहाथे तेला खसलन दे ना, परलोक नहीं। खसलन दे, खसलन दे किहिस, धुरी ल हटाइस, अब ये झोर संग में फर ह खसल गे, धुर्रा नी सना के भात में सना गे, अउ चिंता वाव, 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 खा डरी। का होइस? ओकर प्रतिज्ञा टूट गे। ये तोर हमर प्रतिज्ञा हे। कहे के मतलब तोर हमर प्रतिज्ञा हे, लेकिन आज दृढ़ प्रतिज्ञा, दृढ़ विश्वास के साथ भगवान राम वन गमन होहे, माता पिता के बात ला मान के। हैं? त जीवन में इसने प्रतिज्ञा करव, दाई ददा के बात ला मानव, अउ जेन दाई ददा के बात ला मानथे ना, ओकर जीवन सफल हो जाथे, सनाथ हो जाथे। अरे चार बेटा राम के, कौड़ी ना, कहाँ चार बेटा भांची? दू बेटा तो राम के, एकलव अउ दूसरा कुश, तहूँ खुश, हमहूँ खुश। न गा, ये कहावत हे। कइसे? दीदी पूछेंव, कस बहिनी तोर के झन लोग लइका हे? वो चार झन। त के झन नोनी, के झन बाबू? चारों झन बाबू हे। अइसे? किस्मत वाली दीदी, का का काम करथे? दू झन जेल में हे। दू झन ह जेल से फरार हे। ई काय? ई हा नहीं, चार बेटा राम के नहीं त नाम के, कौड़ी ना काम के। एक बेटा बिटावन के, असार के न सावन के, दू बेटा गंगा के, काम के न धंधा के, तीन बेटा दुलारी के, चलथे भैंस मुंडी में रोजगार घंटी, रापा के न कुदारी के। त चार बेटा नाम के, कौड़ी ना काम के। ए परलोखिया नवा ह ना बना हे, आर्गन वाला। पांच बेटा लखन के, गांजा पिए हकन के, बोल सियावर रामचंद्र की। त जीवन में याद रखव, प्रतिज्ञा निमित्त अपन कार्य ल करव। ये रामचरित मानस हम सब ला सीख देथे। आवव आगे अउ का बताथे लक्ष्मण जी महाराज ला भगवान राम हा, एक प्यारा सा भजन। हर हर राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। ओ मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। भगवान ला बुलाना हे दाई वो, ताली बजाना हे वो भजन में, ठीक है? श्री राधे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। ओ मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। ओ मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, प्रभु आएंगे। राम आएंगे, आएंगे, प्रभु आएंगे। ओ मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। ओ मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। हाँ। श्री राधे। हो राम आएंगे तो अंगना सजाऊंगा, हो राम आएंगे तो अंगना सजाऊंगा, हो दीप जला के दिवाली मैं मनाऊंगा, हो दीप जला के दिवाली मैं मनाऊंगा। हो मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। हो मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे। हाँ। हो राम झूलेंगे तो पालना झुलाऊंगा, हो राम झूलेंगे तो पालना झुलाऊंगा, हो मीठे मीठे भजन गा के मैं सुनाऊंगा, हो मीठे मीठे गीत गा के मैं सुनाऊंगा, हो मेरी जिंदगी के सारे दुख मिट जाएंगे, राम आएंगे। हो मेरी जिंदगी के सारे दुख मिट जाएंगे, राम आएंगे। हाँ। हो मैं तो रुच रुच भोग लगाऊंगा, हो मैं तो रुच रुच भोग लगाऊंगा, माखन मिश्री मैं राम को खिलाऊंगा, हो माखन मिश्री मैं राम को खिलाऊंगा। हो प्यारी प्यारी राधे श्याम संग संग आएंगे, राम आएंगे। हो प्यारी प्यारी राधे श्याम संग संग आएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। हो राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। ओ मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। ओ मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। जय जय श्री राम। बोले राजा रामचंद्र की। हर हर। जादा मत चिल्लाव, नित पंडाल चंडाल उड़िया जाही कहाथे। पीला लाइट घलक जल गे हे, अब जादा हमन नी गोठियान। बस इही कहना चाहबो कि जीवन में ए रामचरित मानस ला ना पढ़व, सुनव, लेकिन एको कन अपन अमल करके अपन जीवन में लाव, तभे सार्थकता हे, नित मनोरंजन। ये हम सब ला ना आचरण सिखाथे। कइसे? कि हमें जीने की सारी राह दिखाती है रामायण, आदर्श आचरण करना सबको सिखाती है रामायण। गागर में सागर की तरह अपने आप में बेजोड़ है रामायण। यदि सारी सांसारिक समस्याएं एक ताला के समान हैं, तो 100 तालों की पूंजी है रामायण। मेरे भारतवर्ष की अनमोल पूंजी है रामायण, मेरे भारत की अनमोल पूंजी है रामायण। आइए वाणी को विराम, एक प्यारा सा भजन और आपसे विदाई। बोलो हर हर महादेव। चले आबे रे हो, तैं चले आबे ना। राम के दुवारी मा तैं चले आबे ना रे। प्रभु के दुवारी मा तैं चले आबे ना। चले आबे रे हो, तैं चले आबे ना। प्रभु के दुवारी मा तैं चले आबे ना रे, राम के दुवारी मा तैं चले आबे ना। प्रभु के दुवारी मा तैं चले आबे ना रे, राम के दुवारी मा तैं चले आबे ना, तैं चले आबे रे हो, तैं चले आबे ना। राम के दुवारी मा तैं चले आबे ना रे, प्रभु के दुवारी मा तैं चले आबे ना। राम के दुवारी मा तैं चले आबे ना रे, हरि के दुवारी मा तैं चले आबे ना। राम दरबार सजे संत ज्ञानी आए हे, अवधपुरी अस लागे गाँव हमर भाई हे। राम दरबार सजे संत ज्ञानी आए हे, अवधपुरी अस लागे गाँव हमर भाई हे, अवधपुरी अस लागे गाँव हमर भाई। तैं झन भुलाबे रे हो, तैं झन भुलाबे ना। राम के दुवारी मा तैं चले आबे ना रे, प्रभु के दुवारी मा तैं चले आबे ना। राम के दुवारी मा तैं चले आबे ना रे, हरि के दुवारी मा तैं चले आबे ना। गंगा यमुना गोदावरी आए, चारों धाम जम्मो तीरथ सकलाए। ओ गंगा यमुना गोदावरी आए, चारों धाम जम्मो तीरथ सकलाए, चारों धाम जम्मो तीरथ सकलाए। तैं झन भुलाबे रे हो, तैं झन भुलाबे ना। राम के दुवारी मा तैं चले आबे ना रे, प्रभु के दुवारी मा तैं चले आबे ना। राम के दुवारी मा तैं चले आबे ना रे, हरि के दुवारी मा तैं चले आबे ना। प्रभु के दुवारी मा तैं चले आबे ना रे, राम के दुवारी मा तैं चले आबे ना। राम के दुवारी मा तैं चले आबे ना रे, हरि के दुवारी मा तैं चले आबे ना। हे, हे, ला, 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 ला। हो, हो, हा, हा, हा। हे, हे, ला, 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 ला। हो, हो, हा, हा, हा। हरिकेश मंगलम। अच्छा, एक और भजन की प्रस्तुति। अच्छा, हाँ, हरिकेश भाई जी से निवेदन है कि एक भजन की प्रस्तुति के बाद ही आपको विदा दी जानी है, निवेदन स्वीकार करें। शिरडी वाले। चलो, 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 चलो। नवाजता है जो सबको, वो दिल नवाज है तू नवाजता है जो सबको, वो दिल नवाज है तू। जमाने भर के बनाता है सारे बिगड़े काम। साईं रहीम साईं राम भगवान है तू, भगवान है तू। बोलो साईंनाथ भगवान की। हाँ। जमाने में कहाँ टूटी हुई तस्वीर बनती है, तेरे दरबार में बिगड़ी हुई तकदीर बनती है। तारीफ तेरी निकली है दिल से, आई है लब पे बन के कव्वाली, शिरडी वाले साईं बाबा, आया है तेरे दर पे सवाली, शिरडी वाले साईं बाबा, आया है तेरे दर पे सवाली। लब पे दुआएं, आंखों में आंसू, दिल में उम्मीदें, पर झोली खाली, शिरडी वाले साईं बाबा, आया है तेरे दर पे सवाली, दर पे सवाली, आया है दर पे सवाली, ओ बाबा, शिरडी वाले साईं बाबा, आया है तेरे दर पे सवाली। ओ, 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 ओ। ओ मेरे साईं देवा, तेरे सब नाम लेवा। ओ मेरे साईं देवा, तेरे सब नाम लेवा। जुदा इंसान सारे, सभी तुझको है प्यारे। सुने फरियाद सबकी, तुझे है याद सबकी। बड़ा या कोई छोटा, नहीं मायूस लौटा। अमीरों का सहारा, गरीबों का गुजारा। तेरी रहमत का किस्सा बयां अकबर करे क्या? दो दिन की दुनिया, दुनिया है गुलशन, सब फूल कांटे, तू सबका मालिक। शिरडी वाले साईं बाबा, आया है तेरे दर पे सवाली। खुदा की शान तुझ में दिखे भगवान तुझ में, खुदा की शान तुझ में दिखे भगवान तुझ में। तुझे सब मानते हैं, तेरा घर जानते हैं, चले आते हैं दौड़े जो खुशकिस्मत है थोड़े। तू हर राही की मंजिल, तू हर कश्ती का साहिल। जिसे सबने निकाला, उसे तूने संभाला, जिसे सबने निकाला। उसे तूने संभाला। अब के बरस तुझे धरती की रानी कर देंगे, अब के बरस। अब के बरस तेरी प्यासों में पानी भर देंगे, अब के बरस। तू बिछड़ों को मिलाए, मुझे दीपक जलाए, तू बिछड़ों को मिलाए, मुझे दीपक जलाए, ये गम की रातें, ये रातें ये काली, बना दे ये दौर दिवाली, शिरडी वाले साईं बाबा आया है तेरे दर पे सवाली, शिरडी वाले साईं बाबा आया है तेरे दर पे सवाली। जिस जिसने तेरा नाम लिया, जिस जिसने तेरा नाम लिया, तू हो लिया उनके साथ। साईनाथ, साईनाथ, साईनाथ तेरे हजारों हाथ, साईनाथ तेरे हजारों हाथ, साईनाथ तेरे हजारों हाथ, साईनाथ तेरे हजारों हाथ। धरती पर आकर तुमने प्रभु सुख जीवन तक विस्तारा। जय साईनाथ, जय साईनाथ, आदि अनंत तुम्हारा, तुम्हें सदा नमन हमारा। जय साईनाथ, जय साईनाथ, आदि अनंत तुम्हारा, तुम्हें सदा नमन हमारा, तुम्हें श्रद्धा नमन हमारा, तुम्हें श्रद्धा नमन हमारा। बोलो सच्चिदानंद श्री सतगुरु साईनाथ की जय। हरिकेश मंगलम, मानस परिवार बागबाहरा।